छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग में। आशा है संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अब ये दे सुबह मैं ह कपड़ा वगैरह धो के ये दे सुखाए बर आए रहेंव संगवारी हो, ओला तो मैं सुखो डरे। अब ये दे मोर काम वगैरह सब खत्म होइस हवय, तो कपड़ा सुखोए बर आए रहेंव संगवारी हो। ये दे कपड़ा सुखा गे, धूप लगत हे आज, तो मैं आज जल्दी नीचे जाहूँ। अउ काम भी है थोड़ा, तेकर सेती कहात हँव। और तो फिर का है संगवारी हो, कैसे हो आप सब झन, कमेंट करके मोला जरूर बताओ। मैं स्वस्थ हूँ, मस्त हूँ, बढ़िया हूँ, अच्छा हूँ। भगवान से आशा है कि आप सब झन अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो, है ना संगवारी हो। तो चलो फिर आज तो ज़्यादा टाइम तक ऊपर में मैं नहीं रहँव, धूप भी है, एकदम चरचरात ले धूप लगत है। छाँव में खड़े हूँ तब भी एकदम आँच आँच लगत हवय। गर्मी दिन सही में कुछ ज़्यादा ही बढ़ गे संगवारी हो, है नहीं? आप मन के डहर मौसम कैसे है बताहू जरूर। हमला तो एकदम चरचरासी वाला घाम लगत संगवारी हो, एकदम ये दे झन पूछ कहात हे, धूप है बहुत ज़्यादा। बस ये दे अब सुखा गे कपड़ा वगैरह सब के दे सुखा है, देख सकते हो। तब जाहूँ मैं ह नीचे, नीचे में मोर काम भी है। तो चला संगवारी हो नीचे। मैं नीचे जावत हूँ। ए दे नीचे आ गया हूँ। नीचे उतर गया अभी मैं। ए दे अभी जस्ट आ, देखो नीचे में भी धूप आ गए है। ए दे संगवारी हो, ऐसे थोकन जाबे तहाँ अलकरहा, ए दे चरचरावत धूप ह, देख सकत हो। एती आबे तहन छाँव हे दे, आधा धूप आधा छाँव, ओती धूप हे, एती बर छाँव हे। घाम छइहाँ खेलथे तइसने खेलत बने बनी अइसने। है नहीं संगवारी हो, आप मन जानथव दे नहीं खेल ला, लइका रहेन बचपन में भारी खेले हन ए वाला ला, घाम छइहाँ, घाम छइहाँ। अउ रात हो जाए त जेती लाइट बरत रहे, थोड़ा बहुत छइहाँ रहे, तेला का है, लाइट बरे तेला घाम, एती ल छइहाँ। बिक्कट खेले खेले हन, मजा आए ला बचपन में एक से एक गेम खेल बोल सब खेले खेले हन संगवारी हो। सुगड़ी के गाना सुने। हाँ, सुगड़ी वीडियो में आ जा कि भग गे डर के मारे, डरपोक सुगड़ी हा। मतलब लुका भी गे, एदे हिच मेर खड़े रहिस दुआरी में ते हा। तो मैं गोठियात रहे ते आवाज नहीं सुनात रहिस का, सब हम निकलत रहे। मैं गोठियात रहे ते आवाज नहीं सुनात रहिस का, तो निकलत रहे एकदम धक्कन लकर। कैसे खुसर गे वीडियो में आ जा कि बेचारा होशियार। चलो संगवारी हो, अब अपन बाकी के काम ला करहूँ, तेखर बाद में मिलहूँ संगवारी हो, है नहीं? तब तक के लिए बने रहू मोर ब्लॉग में कंटिन्यू। अभी मैं अपन काम करे बर जात हूँ संगवारी हो, काम खत्म होही तेकर बाद मिलबो शाम कन, तब बने रहू मोर ब्लॉग में कंटिन्यू। अभी बर सब झन ला, ऐ आवत हे, उतना टाइम आवत हे। का खुशी में गा, कछु पार्टी करत हो का? हैं? का कुकरी काटहू का? हैं? त का इसने घूमे ला आवत गा? तूने नहाए नहीं आज? हाँ, हाँ, कच्चा नहीं है, मामूली आदमी आ रहे तो नहा रहे काफी। विचित्र मनखे अभी नहाए नहीं। गाना सुनत सुनत कोन नाचे, देखा एला होशियार चल। ए दे संगवारी हो, तब जात हूँ मैं अपन काम ला खत्म करे बर, मतलब काम ला करे बर। खत्म तो नहीं होए, बहुत दिन के हे, जब तक मैं गाँव नहीं, मैं गाँव कब जाहूँ, तइसे लागत मोला तो। कब जाहूँ माँ मन घर, जाहूँ संडे के जाहूँ संगवारी हो, है ना। तभी मोर काम बहुत अकन हो गए हे, संडे तक मोर बहुत अकन ला कंप्लीट करना है। तेकर सेती मैं जल्दी जल्दी ब्लॉग बनात हूँ, फिर अपन काम में भिड़ जात हूँ। अभी भी संगवारी हो, त फिर ये दे मैं अपन काम ला करे बर जाहूँ, तभी ब्लॉग ला मैं इही में रोकत हूँ। शाम कन मिलहूँ मोर काम बूता खत्म होए के बाद। तब तक के लिए सब झन बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। अभी सब झन ला बाय बाय संगवारी हो। जल्दी खा भात ला, नी बीच में बारहा लाइटर में तोला, देखे दे, देखे रहा लाइटर ला। भात ला खा, बैठ, बैठ ओ मेर बैठ, भात ला खा, भात ला खा, पहली खा भात ला, नहीं चट ले बारहा। खा बेटा, जा भात ला खा। हाँ, जल्दी जल्दी खा, एकदम जोर जोर से, जल्दी जल्दी खा, जल्दी खा, जल्दी। अभी तो पानी डार के फेंके रहितिस निकन भात ला। तो कुछ नहीं कर सके। हाँ, हाँ। चल, जल्दी से खाओ फटाक से। हाय! नाटक मारथे बड़ी माँ, तहन भूख लागत कि सांझ कन भात मांगथे, अउ वो भा कहिथे दई, वहाँ पानी भरे के बेर भा मांगथे। ओतका बेर चाय पिए के बेर आए। पापा ला पा कहिथे। पा कहिथे? माँ कहिथे। ए दहुल कहिथे ओकर संग म माँ। एकर माँ, दीदी ह माँ कहिथे, माँ, अउ माँ नहीं त अपनो माँ कहिथे एला। कछु मांगना रही ना त कइसे कही दे, दादी नहीं कहाय, माँ कहिथे। खा डरेच? हाँ। त ओतना ल अउ खा ले बेटा, दतकी कन हे रे, ओतका ल खा ले। ओ थोकन हे, खा बेटा, खा। तभे तहन पेट भरही मस्त, भूख नहीं लागे सांझ कन। त नहीं बारव, नहीं फेर बारी दूँ, कूलर भंग ले। कइसे बारथे चाचा? झन झन, कइसे बारथे चाचा? हाँ, जोर से बारथे ना? नहीं पतियाई, एकरे बर खवावत हन ददा। सांझ कन तो भा कहिथे ना चाची, भा कहिथे। चाय पीबो नहीं कहे, भा कहिथे। हाथ में खवा देन, यहू स्टाइल मारा चम्मच में। ओकरो दिमाग हे। छोम। यही। छोम। हरिओम। दू ठन पा, दू ठन मा। अपन दीदी का के ऊ आ। अउ तोर दीदी का देखते हैं हाथ ला। हाँ, धोवा दे हाथ ला। जबरदस्ती वाला भात खवाए नहीं ला, नहीं। भाई के धो दे, होगे, होगे, मिर्चा हे दो, चुप पूरे वो, मिर्चा हे वो। ये तो खंदैलिया चढ़ा लेथे दई अलकरहा। कत्तो गई ट्रेन बार बार। थका हे नहीं ना एकर हाथ गोड़ ह। सब झन कहिथे, "बहिनी, एला का बइठारथच ओ खंधैया वंधैया," कहिथे। रे नीरज, खंधैया मत बइठे कर तो, नहीं त आज सही में बारहा एकर चुंदी ल टकला करहा आज। हनी सिंह बना है, बीचों बीच ला काट रख के। ये का हो गइस रे? मोर बेटी अइसे कहिथे ना नीरज तोला। अब कहाँ जाबे गा? अब कहाँ जाबे नीरज? घर म रहिबे? चल घर म रहि जा, सुत जा बेटा, तोर माँ आवत होही। हैं? सुत जा। देखे ना, टुरा बंदर के। अउ का संगवारी हो, वही रोज के काम मोर। बस ए दे छत आ रही हूँ कपड़ा निकाले बर, घरिया के ओती रखे हूँ। दीवाल में चांटी रेंगत अब्बड़ कहिके, ए साइड रख दे हैं दे पलंग ऊपर टेका के। बस ए दे भी छत आ रही हूँ संगवारी हो कपड़ा निकाले बर, ऐसे करके। का शोर होत होती समझ नहीं आत, का चीज के आवाज, गाड़ी वाड़ी के कुछ हरे ऐसे लगत। समझ नहीं आत, आवाज बहुत टाइम के आत हे, जोर जोर से भी बीच में बढ़ जावत हे। त कैसे हो संगवारी हो आप सब झन, कमेंट करके मोला जरूर बताओ। मैं तो ये दे स्वस्थ हूँ, मस्त हूँ, अच्छा हूँ, आप मन के दे सामने हूँ संगवारी हो। आप मन कैसे हो, कमेंट करके मोला जरूर बताओ, ठीक है ना। बस त ये दे अउ का, मैं टहलत रहे एती ओती, खाली पीली यही बूता मोर ताय, मतलब दिन भर के बूता अलग रहिथे, अतना टाइम तो यही खाली पीली होके छत आबे तो कपड़ा निकाले थोड़ा देर एती ओती टहलथव संगवारी हो। बस तहन जाके नल खुले के बेरा होथे, पानी भरना, फिर खाना पीना बनाना। अउ आज बाजार भी हरे संगवारी हो, त आज बाजार भी जाना है। थोड़ा जल्दी चालू करहूँ आज खाना बनाए के, आन दिन बनाथव ओकर ले, काबर के बाजार के दिन जल्दी अनु खाली हो जाथे, अभी ओकर पेपर भी चलत हे, त वो जल्दी कन जाबो भाभी, फिर जल्दी आके मैं पढ़हूँ थोड़ा देर, इसे करके बोलथे। कॉलेज वाला मन के भी एग्जाम स्टार्ट हो गए हे संगवारी हो, बोर्ड क्लास वाला मन के भी चलत हे। पहली किसे होए, जब बोर्ड क्लास वाला मन के पूरा खतम हो जाए ना, तब कॉलेज वाला मन के पेपर चालू होवय ये साल। लेकिन बोर्ड क्लास वाले अउ जो का बोलथे कॉलेज वाले, सबके साथ में ही पेपर होवत हे संगवारी हो। जानत हो कि नहीं आप मन? जानत हो लगभग सब। अभी बोर्ड क्लास 10वीं 12वीं दोनों के चलत हे, और कॉलेज वाला मन के भी first year, final year, second year सबके चलत हे संगवारी हो पेपर। तभी सब बने बने दिन में चालू होए ये साल पेपर ह, लेकिन हमर टाइम में तो संगवारी हो बहुत दिन में चालू होए रिहिसे, और बहुत दिन दिन के छुट्टी रहा इतना, और दोपहर के होए। अब तो समय बदल गे हवे, का बोलथे, कॉलेज वाला मन के भी समय बदल गे हवे। तीन पाली में जो पेपर होए, वो अब दो पाली में होथे। ठीक होइसे, जो कि शाम तक हम, मतलब, का बोलथे, 3 बजे जाए, जो मन 3 बजे जाए ना, ओमन ला 5:30, 6 बजे छुट्टी मिले संगवारी हो, ओमन 6 बजे छूटे अपन क्लास ले। बहुत, मतलब, बहुत अजीब रहिसे। ठीक होइस कि समय बदल गे हे, अब जल्दी छुट्टी हो जाथे, जल्दी पेपर दिलाए बर चल देथे, यही ठीक होइसे संगवारी हो, है नहीं? अउ पहली का रहे कि लेट से जान, वैसी जतना टाइम घर आए के बेरा होए, ततका बेर पेपर देवाए ल जान, त नींद लागे पेपर देवाए के बेरा, तो नींद लागबे करही ना, गलत समय में पेपर होत रहिसे। चल, जो भी समय होत रहिसे, हमन तो दिला चुके हैं, लेकिन अब जो दिलाथे, मन सही समय में दिलाथे, बढ़िया है उकर मन लिए। ओती बर दीदी हा बर्तन साफ करत हे, कहीं गे रिहिसे त आज बर्तन नहीं धोए हे, अभी मांजत संगवारी हो। मेघा के मम्मी हा, मेघा अभी ट्यूशन गे हे, वो अभी आए नहीं हे, ओकर आए के बेरा हो गे हे, लेकिन तो सहेली मन संग अटक जाथे, ओहा टाइम हो जाए रहिथे, फिर भी ओकरे मन संग अटके रहिथे, गोठ बात करत अपन धीरे आराम से आथे संगवारी हो। है नी, चलो तब महू जाहूँ नीचे संगवारी हो, है नहीं। अब फिर से जात हे एरोप्लेन, मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। अउ आज भी ठीक से ओकर नहीं आते, लेकिन एकदम धीरे से जात लगत। ये देखा संगवारी हो, एक कन आवाज नहीं करत हो, पास से जात हे, ज़्यादा दूर से नहीं जावत हे, लेकिन आवाज़ें नहीं करत हे। पता नहीं भाई, पास से जात देख सकत हो, नज़दीक हे कि नहीं आप मन। मोला भी एकदम पास दिखत हे, जब कैमरा में इतना अच्छा दिखत हे, तो आप मन ला भी तो पास से ही दिखत होही संगवारी हो, लेकिन आवाज़ नहीं करत एको कन। ये दे देख सकत हो, ये दे आवाज़ ही नहीं आत भाई, एको कन आवाज़ नहीं आवत, देख सकत हो। दे अब दूर चल दिस ओहा, अब वो कहाँ आवाज़ आही, धीरे धीरे आत रहिस, जो कि कैमरा में आवाज़ नहीं आइस होही वीडियो में। देखो संगवारी हो, देखत हो ये बादल में कुछ थोड़ा अलग ही नज़ारा। देखो चंदा मामा के आधा भी रूप नहीं है, एकदम हल्का है, देख सकत हो ये दे। अच्छा लगिस हे नज़ारा, तो मैं ह थोड़ा से रिकॉर्ड कर ले हूँ संगवारी हो।